संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, देख सकथो मैं कैसे ऑयली ऑयली दिखत हो, मोर चेहरा पूरा तेलहा तेलहा, और मोर बाल अभी देख सकथो। वैसे तो संगवारी हो, मोला तेल पसंद नहीं, काबर कि मैं बाल में तेल नहीं लगाऊं। तेल लगाथों त पूरा मोर चेहरा में उतर जाथे, देख सकथो। त आज गलती से तेल लगा डरे हों संगवारी हो, बाल ला धोहूं कहिके। कभी नहीं लगाऊं, मम्मी मन ह जिद करथे लगा ले सोनी करके, तो इसने लगा ले हों और पूरा किचकिच ले लग गे, देख सकथो संगवारी हो, बाल धोहूं त निकल जाही। आप मन ला दिखात हों एक ठो चीज, हाँ। तो संगवारी देख सकथो मोर हाथ भी कटा गिस हे। और बहुत लंबी कहानी है, बाद में बताऊँ आप मन ला। और देख सकथो संगवारी हो, काय करों मैं, कैसे लाग जाथे गर्मी में ना, कहाँ जाथे ऐसे लाग जाथे, वो सब चीज ला छोड़ो। तो संगवारी आप मन ला मैं कुछ नया बताने वाला हूँ, का चीज हर बताऊँ? ना ना ना, मैं नहीं बताऊँ, ओला बुब्बू बताही। पागल औरत! तो संगवारी हो चलथन बुब्बू कना, टड़ा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज हमन फिर आप मन के स्वागत करथन हमर यूट्यूब चैनल नितेश सोनी ऑफिशियल म। अउ हमर मन के बीच हवय, देख सकथो आप मन पूरा चिल्हर पार्टी। ये कहाँ भागत हस जी? तिही तो हमर सलमान खान हस। नान चुकुन, जब सलमान खान ऐसने रहिस हे संगवारी हो, त ऐसने रहिस हे ना जी? हाँ। हाँ, अउ पूरा रास दिखा के छोड़ रहे हैं, इसलिए कहा था। तो अभी हमन आप मन ला ना मस्ती करथन, नहीं था वो बेचारा लइका हे जी, वो रस रस नहीं खाथे ना जी। का खाथे, का है? ए, मार गारी खाथे सब टूरी मन तिले, काबर कि अतकी बड़े हवय। अउ ये तो सब ला I love you बोल देथे, परन दिन डोकरी लाइन मार। अउ डोकरी, डोकरी, एक जन भैंसी पाछे पर है ना जी। ये तो तेरे शकल करिया है, तो मतलब कि भैंसी पाछे पर है। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लौंडा। तो वो बेचारी है, काय करिए, मया में एकरो पड़ गए, वो अतका कन गोबर दे दिसे। है ना जी? हाँ, तो ठीक है संगवारी हो, ये तो रहिस मजाक मस्ती बात, ठीक है जी? तो वीडियो में आवत है, कुछ कहना चाहत हस? नितेश भैया बहुत सपोर्ट वपोर्ट दवा, लाइक करा, सब्सक्राइब करा। हाँ। ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा ये। इसके मुंह में पैदाइशी सुपारी है। अउ मार पीट दो कीजिए। नहीं, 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 ये सब हमर भाई हरे, सब्बो झन हमर भाई मन हरे। अउ हमर गांव के, मतलब मोहल्ला के लइका छरी मन है ना जी। अउ अब्बड़ उतियल गा। तू चुप रे बाबा, तू चुप रे, हाँ? ऐसे नहीं कहा था। तो अभी हमन ह चैलेंज करने वाला है, जेकर नाम है जोलो चिप्स चैलेंज। क्या नाम है? जोलो चिप्स चैलेंज। तो चैलेंज में तुमन पार्टिसिपेट करहो? हाँ ना, करबो। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। तो तैं पहली डौका लग टाइप के बोले यार, तो लेडीज टाइप के बोलते। अभी बात के डर्रा के तोला प्रपोज करे धर ले रहिस हे। चैलेंज करबो? हाँ। देख ले भाई, नाक, कान, मुंह सब ढले पानी निकल गई। अब्बड़ चुप रहिथे। नहीं करन त। नहीं, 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 डरो, हाथ नहीं है। तो संगवारी, अभी सब झन चैलेंज करबो, जोलो चिप्स चैलेंज। आप मन के लिए खास, आप मन, बहुत सारे झन भाई मन कमेंट कर रहिस हे, मतलब भैया दीदी मन ह कमेंट कर रहिस हे कि जोलो चिप्स चैलेंज करहू कहिके, तो हमन आज जोलो चिप्स चैलेंज करबो ना जी। हाँ। एक्साइटमेंट है? हाँ। फुल एक्साइटमेंट हो कि देख? हाँ। हाँ, जाओ, जाओ, कपड़ा पहिर के आता है, ऐसे ही कीजिए। है ना? तो मस्ती करथन, मस्ती करथन। तो संगवारी हो, अभी चलो आप मन हा हमर, मतलब, सेटअप में चलो, जहाँ हमन हा ये पूरा प्लानिंग करके रखे हन। कैसे जी? हाँ। ते हा बोल ले यार, सलमान खान, चलो, देखो कि के बने रहा। चल, आगे, आगे बोल, आगे, आगे पूरा बोल कि पूरा वीडियो में बने रहो और वीडियो ला देखो, पूरा बिकट मजा ही। हमर चैलेंज के नाम है जोलो चिप्स चैलेंज। बोल। गजब बेइज्जती है। तो संगवारी हो, ज्यादा भुला जाथे थोड़ा से, ना जी? हाँ। तो सेटिंग ला कैसे याद रखे रहिथस? हाँ। सबके याद है। वाह, देखा था जे, मन आजकल के लइका मन तो, आजकल के लइका मन तो एकदम मजेदार आदमी है। अउ सब झन मस्ती मजाक करते हैं ना, ऐसे कोई बात नहीं है, वो बेचारा सेटिंग वेटिंग नहीं है, सेटिंग रहिस तेन ब्रेकअप कर रहे हैं भाई ऐसे। ना जी? हाँ, तो चला सब झन, हाँ, अब चैलेंज के नाम है हमर जोलो चिप्स चैलेंज, है ना? अउ एला होस्ट करही हमर सुनीता, मतलब बुबू हा। अभी मजा आएगा ना भिड़ू। यानी कि मोर धर्म पत्नी जेन अधर्म के काम करथे, वो हा होस्ट करही। अउ जेन मा हमर पार्टिसिपेंटर रही, हमर नीलेश भाई हवय, अउ मन्नू भैया हे, मोटा भाई हे, अउ जगह मिलही त महूँ कर लूहूँ, मोर बर बाँचही त। ये भाई मन तो एखर मन के तो नाक कान डहर ले पानी फेंक दिही। है ना? तो उ मन ला नहीं करवान, काबर कि लइका हे वो। ठीक है, तो चला संगवारी हो, हमर चैलेंज में बने रहो, जब वीडियो में बने रहो, और पूरा देखो, और देखथन कि सबके हालत का होने वाला है। संगवारी हो, एकर नाम हे जोलो, अउ जेन भी एला खाही, तेखर होही पोलो लोलो। मतलब, फोका भी धर ली, सही कहाथंव। अउ एमा एकदम सख्त वार्निंग दे गे हे कि एला अपर रिस्क म खाहू। अउ मोटा भाई ला तो कोई फर्क नहीं पड़े, काबर कि मोटा तो पूरा जिंदा भैंसा ल पचो देथे, काबर कि खुद उसने किसे मोटा। तो खास आज मोटा के पार्टी होही अउ देखथन ओखर आँख डहर ले आंसू निकलथे कि नाक डहर ले आंसू। वैसे भी जो भी निकले, मोटा अपन आप म गदफदा जाथे, वो तो मतलब कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लौंडा। अब चलो, वीडियो में आगे बढ़थन अउ स्टार्ट करथन, काबर कि अब्बड़ टाइम ले बकर हो गए हे अउ इतना बेकार थोथना में बकर सूट नहीं करे। चलो बढ़थन। ये देख सकते हो भैया, जोलो चिप्स खाए के स्टार्ट करना रहिसे, जोलो चिप्स। अरे, बड़ा कमजोर लेग पीस है। इस मुर्गी को पोलियो हो गया था क्या? वो दिखावा वाला है, वो ओरिजिनल वाला है, दिखा देते हैं। वो चिप्स, वो हाँ, पैसे दिखावत हे, ओकर बाद देला खाही नीलेश भाई। साथ में मिलाक ना कर। अभी बैठे हैं, एला खाए के बाद कहाँ जाही, कोई पता नहीं। छुट्टी करके आते हैं। हाँ, बोल रही। तो संगवारी हो, जोलो चिप्स खवावत रही, लेकिन पहली पेट पूजा। हेलो। सुबह से कुछ नहीं खाना बना। ऐसा हो? तो संगवारी, आप मन ला दिखात हों कि जोलो चिप्स के डिब्बा में का का लिखा है। देख सकथो, पहली खाओ त आँखी इसने होही, फिर ओकर बाद एदे इसने होही, माउथ ऑफ फायर, फिर ओकर बाद देख सकथो, फिर ओकर बाद RIP, सीधा मर जबो। क्या बात कर रहे रे बाबा? तो संगवारी हो, अब आ गेन हमर अपन सेटअप में, अउ हमर मन तीर हवे जोलो चिप्स, दिखाओ जी। सब में एक्साइटमेंट हवे, अउ ओकर मार काट घलो लगे हे, वो थोड़ा छुट्टा टाइप के आदमी हरे, अउ हमन ह ये जोलो चिप्स थोड़ा सा कम हवे, अउ बहुत ज्यादा तीखा हवे, इसी के सुन हमन ह ऐसे सब तीर सुने रिव्यू पा रहे हैं। त एला हमन आधा आधा खाबो, हमन मैं अउ नीलेश भाई खाबो। अउ ये कितना पीस है बाबू? चार पीस हवे है ना टोटल। अउ एला एकर आधा ला मन्नू भैया खाही, बाकी तो एकर शरीर के हिसाब से कम हवे, एकर बर तो कुंटल का कि ट्रक व्रक मंगवा दे। लेकिन फिलहाल अभी आधा खाही अउ आधा रवि भी खाही। अउ एकर आधा ला सुनीता खाही अउ सचिन मामा खाही, अउ ओकर आधा ला मोटा खाही अउ हमर कैमरामैन भाई विक्रांत भाई खाही। अउ सब जन खाबो। अउ चलो शुरुआत करथन फिर, है ना? तो संगवारी देख सकते हो, मैं एक ही पीस बस रखे। एक ठा हमन चिप्स मंगवा रहे हैं, लेकिन वो मछली आ गई, एक ठो फिश। पासवर्ड लगे थे। चीरना का। देख के ना, वो ये देख। बस, बस ये आ गई, तीसरा संगवारी थोड़ा सा। झिल्ली आपण चिपकू दे पगलाऊ तुम्हाला। हाँ, मतलब आँखी, आँखी मत कर। झिल्ली। हाथ, हाथ ना, आँखी, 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 हाथ, हाथ मत करू। तुमन तो रहो, लेकिन आँखी नहीं रहे। नहीं रहेगी। ऐसे तो सब जो। ये पहली फटा के भाई। नाना जय। गिरा तो गिरा। दे नहीं रहा। मनु भैया, ये तो चल। ये दे, हमारा चिप्स ये देख, निकल गया, देख। आओ, ये। आओ, ले लेता तो आधा खाना। देख सकते हो। आधा जना 50-50। ये दे। सचिन। तो चलो शुरू करते हैं। एक साथ, एक साथ, एक साथ। एक साथ खाना है ना? अभी काम रहा है। हाँ, ये हरे विक्रांत भाई पाते थी हमारे। एक एक लोग ए, सचिन ले देना जी, जी। अउ निपट जाबो ता, काय के कोन चलाहू हमर चैनल ला। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। चला, वो आते तो तेल का नहीं खाते, ये तो आधा के पाए भैया, ले तो रख। और नहीं खाते भाई। एकदम से टुकुर टुकुर। बराबर, बराबर खाओ। झिल्ली असन नहीं, ले भाई, चल। नहीं, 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 नहीं। चल, एक बार चाट के देखा। One, two, three, start. तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। पापा कहते थे, बड़ा नाम करेगा। हम पूरा खा लेंगे। हम खा लेंगे। अरे, मैं काम भी देखो। हाँ। लगा था तीखा। जली ना, तेरी भी जली ना। टाइमिंग भैया। टाइमिंग तो बच्चे डिसाइड करते हैं, हम लोग तो बुढ़ा गए। कत्ता बज गे भैया? लेकिन टाइम तो अभी हुए है, क्या बोलते हैं, 2:30 बजे। 14:29। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। तीसरा चौथा। अटा कुटका के मर जाबे त पानी होही। तो अंताक्षरी शुरू किया जाए। छड़ी प्रभु के नाम। चल नितेश भाई। संगवारी हो, हमर मन के रिएक्शन तुमन देखत हो, हल्का फुल्का। कैमरामैन का जोर का झटका है, जोरों से लगा। कैमरामैन का खा तो भाई। तो वाकई में बहुत तीखा है, आप मन घर में ट्राई मत करो, बाहर में कर सकत। तू नारी नहीं, पिशाचिनी है, पिशाचिनी। नॉन के चक्कर में मत ट्राई करो संगवारी हो। मकान को दे निकल। रवि भैया। No, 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 no. मेरे को जाना पड़ेगा। मोर मुंह में छाला पड़े हो। छाला पड़े रहा है। देला देख। 1 मिनट, 1 मिनट। देख सकत हो संगवारी हो, 1 मिनट होए। लका, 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 ऐसे। आंसू निकलत, आंसू निकलत। बस, हवा निकल गई। तो संगवारी, मोला तो फरक नहीं पड़ने वाला। ए, का खाए अभी हो? आखिर में मत छू लेबे भाई। आखिर में मत छू भाई। मोटा पाती। तो संगवारी हो, मोटा पाती। आइंदा से मेरे खिलाफ बगावत की, काट डालूंगा। देखा संगवारी हो, बोले रहे ना कि खाए पड़ी रेमा टमाटर निकल जाएगी। निकल गए। और फिलहाल तो तेरा आंसू निकल गई, हाँ? ये देख, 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 पानी निकले। ये देख, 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 पानी निकले। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। 2 मिनट हो गए। हमन पैदा नहीं होए रहेन तब से मिर्ची खाए के आदत है हमन ला, तो थोड़ा थोड़ा कंट्रोल हो गया। ये लइका मन तो ऊपर आ गए। अभी मन आजकल के लइका है, अब हमन ना भाई, उम्र हो गया, तो एक्सपीरियंस। जब तरफ 2 मिनट बस। मुंह में छाला पड़ा, खतरनाक। जितना सोचे ना उतना नहीं। देन भाई, पूरा एक ठोला खाते तो होतिस, आधा खाने लगते। उतना ज्यादा नहीं, समझ, जीभ लगा ज्यादा मिर्ची देखा सके तो नहीं लगा जाता। जीभ में भरभरा सका सुई में। तो मोटा लाऊ दे। नाम बढ़िया, जतन छोटे हो गए दे। हाँ। अब 15 मिनट के बाद हम लागबे नहीं करा। तो गले की नहीं देती। आंसू साथ साथ संगवारी देख सकते हो, चिपरा तक निकल के सचिन के, नेपाल देख के चिपरा इपरा तक निकल के। अब निकले खत्म। खत्म। तो संगवारी हो, देख सकथो सबके हालत कतना खराब हो गे। आप मन ला तो दिखत होही, देख सकथो। तो संगवारी हो, बहुत ज्यादा तीखा लगत हे, अउ एकर पता चलही हमन ला अगले दिन, मतलब बिहनिया कुन जब हमन ह जाबो तब। मनु भी हल्का मारिए। आधा खा भी। रुक ना, वो ओला किसी देख, मैं कैमरा मैन ला टेस्ट। हाँ भाई। देख सकथो, अब हमर भाई कैमरामैन ह खात हे। ये भगवान, क्या जुल्म है। विक्रांत राजपूत। अउ हे, अउ हे। मुंह तीखा करो भाई। खुशियाँ बांटने से बढ़ती है और दुख बांटने से कम हो जाता है। मुंह तीखा करा भाई के। ए दे, देख सकथो। ए मन तो कैमरामैन चलाइस, मतलब कैमरा चलाइस, ओकर सेती हमन ह अपन भाई के मुंह ला तीखा करवाए हन, मीठा करवाए के तो औकात नहीं है ना। अउ जोलो चिप्स के बारे में तुमन ला काय कहना है? तू चुप रहे बाबा, तू चुप रहे, हाँ? जितना सोचा रहे ना चिपकुर ऐसे करके, उतना चिपकुर नहीं है। वाह, क्या एक्टिंग कर रहा है। अब क्या देख, हम खाए ना है। तती बार खाए तो सब रोवत रहिस। तती बार खा तो सब। कैमरामैन भी विक्रांत राजपूत। गर्मी एला देख सकथन। एला अभी असर चालू नहीं है। अउ एती बार हमर मन के क्रिस गेल भैया। नीलेश अउ नितेश भाई के गम्मत चलत हे। जब वीडियो काट है तो ना मामा देखा। मुंह देख सकथो, मुंह ह रो डरे हे। सही। लेकिन चलथे संगवारी हो, अभी फलाना चुपचाप खड़े हे। बस। देखो, आंसू निकला विक्रांत के। हाथ में थोड़ी चाहिए जी। नहीं चाहिए। मजा आ गया। कैसे लागत जी? अच्छा लागत। झूठ बोल रहा है। No, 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 I am telling you. शक्कर कम है छोटी। हाँ, ओके। थोड़ा ज्यादा कोई सी मन, हाँ। ओ दादा, आज तो फिल्म शूटिंग चालू होत रहे। बस कंट्रोल में है अभी। तापमान अभी कंट्रोल में चलत हे। काबू में। अउ ये तो सीधा हाथी तक पचोली नमक डाल त के। सबले ज्यादा डर्रात रहिस संगवारी ते हरे नीलेश भैया, वही ह देख सकथो एकदम शांत बैठे। सही पकड़े हैं। डरना भी जरूरी है, तकर सेती के डर के आगे जीत। कैमरा बंद हो ना, नीचे ऊपर में दिखावत हे डर नहीं, लेकिन अंदर में इसी चीज। नहीं, अभी नहीं डराता। डराथन तो बता दे, हम तुमसे डराथन का? त मैं उही नाबालिग गरीब हरव संगवारी हो, जेला दाई ददा मन ह घर से खेद दे हे, मोर शादी नहीं अब लाओ, अब लाओ। अब तो उसी खत्म हो गया। खत्म हो गया। अब 5 मिनट भी हो गए। कंप्लीट बात खत्म। तो संगवारी हो, 5 मिनट हो गए। अब अभी हम रिव्यू लेते हैं जी। हमन जो हिसाब से सोचे रहे, हिसाब से चिपकुर रहिस हे, मतलब तो लगभग गुपचुप वगैरह तो हम खा ही लेते हैं। थोड़ा सा दूर करना। है ना जी? ऐसे दिखा साइड में। बरहट ला दिखा दे बेटा, एकदम तीर ला के। अरे यार, सीधा गड्ढा पड़े हो ये, आधा एक क्विंटल कैसे लंबा वाला। अउ मोटा के तीसरा दांत ब्रह्मास्त्र। सबसे ज्यादा असर होइस हे सचिन मामा, जो कैमरा चलाथे, अउ हमर रवि भैया, काबर कि ओखर फटे पड़े हे। जी हाँ। हाँ। हाँ, लेकिन पेट जले लगिस। नहीं लगे। जी बस, छाला लगे हैं। मोला कुछ नहीं लगा। जल्दी ना। सब झन के जीवन देना। तोला, तोर काय कहना है भाई? ये क्या है प्रश्न? मोटा तीन। संगवारी हो, उतना ज्यादा सोच, मतलब जितना वीडियो में देखे हैं ना, मतलब अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। वीडियो शूट करे से पहले देखे हैं ना मन हा, तो बहुत ज्यादा ओमा दिखा रही था, हम डर के मारे खान नहीं कहीं कहत रहे ना, बड़ झन ह तो, लेकिन ओकर बाद खाए के बाद में भी पता चला कि उतना ज्यादा नहीं है तीखा करके, काबर कि गुपचुप वाला चैलेंज तो आप मन देखे हो, ओमा तो चार-चार पांच-पांच ठो गुपचुप खवाए रहिस हे, वो सब में मिर्ची रहिस हे, है ना भाई? रवि भैया। मोर पापा बताए रहिस मत खाबे बेटा, तब बोला मैं खा डरे हो जाते। लेकिन काई नहीं होइस हे, जतका तीखा सोचे रहे ना, ओतका तीखा नहीं है। बस नाक दाने निकलिस हे बस। छाला पड़े तेकर सेती थोकन लगा। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। ये मजाक नहीं करत हूँ, सीरियसली बतात हूँ। मजाक ही करूँ तो। तब चलथन मन्नू भैया के पास, काय कहना है भैया आप मन के जोलो एला अब्बड़ तीखा लगिस हे अउ जल के बेचारा ओकर सेती बाहर निकल गया। उतना करिया हो गया हूँ, अब वो जितना एला एमा दिखाया हो कि तीखा करके उतना कोई नहीं है। वीडियो देख देख के लगत हे कि सही में हवय अइसे करके, लेकिन अभी खाए ना तो उतना तो नहीं लगिस हे। अउ ओतने कन मिर्चा हमन कामा खाथन, बासी खाथन त। हाँ, बासी मिर्चा खाथन, ओतने मिर्चा खाथन, ओतने पर लगिस हे। क्या हमन के आदत है इसने मिर्चा चुप्पू खा के। बता भाई, ले, एक मिनट बता ना। हाँ, हमन ला बहुत सुंदर लगिस हे, उतना खास नहीं लगिस हे। वाकई में हमन ह घर में मिर्ची खात रहिथन, जब हमन भात खाथन, तो ओकर संग में लाल भूसा के साथ में ना हमन 8-10 ठोक मिर्ची खाथन। त मोर एक ठोक अब चैलेंज है जोलो चिप्स ला, कि हमन ला अब रुला के दिखाए बर ऐसे चिप्स बना, है ना भाई? एमा तो दम नहीं रहे। त हमर मन के चैलेंज है, है ना भाई? तो क्या किया जाए? जोलो चिप्स को दबा दिया जाए। नहीं, नहीं, टैग किया जाए। एक और RIP हो गया ना भैया। टैग किया जाए जोलो चिप्स को। हाँ। नीचे में, हमर वीडियो के नीचे में कमेंट करा और टैग करा जोलो चिप्स ला कि एकर से तीखा बनाओ भैया, हमन ला तो कुछ नहीं फरक पड़िस हे। मजा नहीं आइस। ये दे त हमर कैमरामैन ला देख सकथव, ये शांत हवय अभी। वो शांत है। खामोशी सब चीज बोल दिस संगवारी हो। बोला था अच्छा संगवारी हो। और खा दो चार पाँच ठा। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। हमारे सामान लगा बियर भी रखा। तो संगवारी देख सकते हो, हम पूरा इंतजाम करके रखे हैं, एकदम मिर्ची लागी के दिखा दे ना। देख सकते हो पूरा लस्सी वस्सी, पानी बोतल, चॉकलेट, ये बर्फ तक जमे नहीं। तो लेकिन अभी पहले काला लगे मामा? ए ला, जरा। ये हरे बादाम शेक। शेक करा। एला मतलब, अब तीखा खा के पेट खराब हो जाथे, तेकर से चिल्ला, बाकी ऐसे मतलब तीखा वाली बात। तो संगवारी हो, ओतना ज्यादा चुच्चू नहीं लगिस हे। जबरन के और एक्टिंग करता तो वीडियो बनाते हैं। कैसे जी? तो संगवारी हो, देख सकथो, जोलो चिप्स के खौफ इतना ज्यादा भर गइस ना हमर अंदर कि पूरा सबके तैयारी करके रखे रहन, मतलब पूरा खाना पीना के, खाना नहीं पीना। अरे कहना क्या चाहते हो? खाना पीना दोनों। देखो पूरा माजा लाहन पूरा, और पूरा मीठा मीठा ला लाहन ना, बादाम शेक लाहन, और दही वाला तो नहीं मिलिस, देख सकथो सब पूरा खात पियत हे, पूरा बादाम शेक हे दे, मोटा भैया, विक्रांत, मन्नू भैया, बुब्बू और रवि भैया। रवि भैया फुल खुश हे, और ये बुब्बू और नीलेश भैया खावत हे, और मैं एती कैमरा चलात हूँ। तो संगवारी हो, आप मन भी एक बार ट्राई करके जरूर देखू। हाँ, लेकिन इतना है भाई, जे मन तीखा नहीं खाए ना, ओकर लिए बहुत ज्यादा तीखा है, बहुत ज्यादा, मतलब नहीं सके। वीडियो बनाथे ते मन ह ऐसे ही कोई नाटक वाटक नहीं करे, काबर कि ओमन ला आदत नहीं रहे तीखा खाए के। और हमन ह हमेशा तीखा ही खाथन, गुपचुप वगैरह खाथन, फिर भी ओमे फुल मिर्ची डलवाथन, तीखा खाथन, तो हमन ला तीखा नहीं लगिस हे, उतना ज्यादा नहीं लगिस हे, लगिस हे, मोला तो लगिस हे। अब वो आप मन भी खाओ तो सुबह पता चली। हमन ला तो जो जो हमन ट्राई करे रहेन, हमन खा हन सब कोई, तो हमन ला सुबह पता चली संगवारी हो। आप मन भी एक बार जरूर ट्राई करके देखू। बाकी खाए में बहुत मजा आइस संगवारी हो, आप मन भी एक बार ट्राई करू। और मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ और लव you all.